करे का रे करे ते कुछ सुने चाहत बाटे मोस का आय का सुनल चाहते सोहे ना देबे ते पैसा कौड़िया ना देत बाटे तो ते फोनवा चला गइल बाटे। हम फोनो चल गेल बानी हमर मन करी हम करब करे कच्ची आवा का रे कचिया भूखल प्यासल बाटे मोस को सुन वाला हो जाए तो जान लिए। हाँ तो भूखल पियासल का वाली जो खा ले शर्म नहीं आओ चलो बारे पानी में डूब के मर जाई। हम का मरी ते मर भूखल प्यासल आप कुछ मोस सुना ना इतना बता दी तो जितने हमार लड़के हम कुछ खाना है बाटे उतने बवाले बाय अपने तपने लइको को भूखा रखले बाड़े देबे उसे हम बतियाई लाला बोल तो का खाबे तकियावा लालू पूछ का कहले तकियावा लालू पूछ तुहे मारा बू मार ए बाबू पैसा भेजी तो बताओ का खइबो आए तेरा अपन बापे तुरंते बनाइबो हे कचिया सब करतब है।